शादी एगो इंसान के जिंदगी के सबसे बड़ सपना होखेला और इस शादी में केहू के मनमाफिक जीवन साथी मिलेला। वहीं कहीं केहू के 40 साल के उम्र बितला के बादो भी एगो दुल्हन ना मिले। राजू बेटा, पढ़ाई कहाँ तक के लिए बड़ा? हमार पढ़ाई से ब्याह करे के बाकी हमरा से करे के बा। हमके तो लागत बा केहू टोना टोटका कर देले बा। एगो बहुत बड़ बाबा बाड़े, बहुत पहुँचेला बाबा। ए बाबा तनी देखी हमार हाथ, बताई एगो बात, होई बियाह हमर कैसे? जे लड़की तोहके मिले वाली बा उहे लड़की तोहरा खातिर जीवन संगनी ढूंढ के लाई। कहिया लागी हरदी, कहिया घर भरी, ए राम जी, ए राम जी, ए राम जी, कहिया माथा पे मोर चढ़ी। शादी हो गई। क्या कर रहे? कहार भैया कुंवारे कुंवारे आइए, दुल्हनिया लेके जाइए। एहिजा ब्याह होला का? ना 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 ना, यहाँ प्याज और आलू बिकेला। बाबू तू 4 कुंटल तौल दें। रउआ आलू प्याज बाहर जाकर बेची, हम छोट मोट आदमी से बात ना करेनी। एक्सक्यूज मी, मालिक हूँ मैं यहाँ का। ए मालिक, मालिक हो, हमरा के ब्याह करे के बा मालिक। आपसे पहले मेरे 2 बार डिवोर्स हो चुका है और मेरे 4 बॉयफ्रेंड भी हैं। तीसरे तो तुम ही बनोगे। तू हमरा के पसंद बारू, हम ब्याह खातिर तैयार बनी। एक्सक्यूज मी, ये तुम्हारी वाली नहीं है, ये हमारी वाली है। तुम्हारी वाली इधर है। राजू किधर गया? बुझाता ही राजू अब कुंवारे ही मर जाए। नारा हमरा के बतावा कि तोरा के कैसे लेके चाहिए। देखी सुघराई हमार काहे तुम एला, बाने अभी काली भवरा बन के काहे छुएला। तोहरो सूरत आई मन मरेला, नजरवा बन मारेला, कजरवा जान मारेला। हम ब्याह खातिर तैयार बनी, बाकी हमरा के दहेज चाहिए 5 लाख रुपए। दिखा दिले ना अपन असली औकात। तारा का लागत कि हम फोकट में ब्याह कर ले। जे केहू हमरा के 5 लाख रुपया दी, हम उनकर बेटी से ब्याह करे खातिर तैयार बनी। आज हमारी शादी हो गई बा, आज से हम खूब नाचब, खूब गाम। माई, हमनी के साथ धोखा भइल बा। चुप। कैसे धोखा मिल बारे? उ लड़किया पागल बिया। ब्याह करे खातिर इतना पगलाइल रहला कि घर में लाके पागल बिठा देले और उहे एगो बाहुबली के बहिन के। हमार बहिन के छोड़े खातिर कोर्ट में केस कइले बस। हमरा के बेचे वाली सरदारिन आ गईलू। तनी याद करा कि का कहले रहला, बस 5 लाख रुपया दहेज चाहिए। तब मिल गई ना तोहरा के तोहर 5 लाख रुपया। धोखा और डर से बना हुआ रिश्ता इंसान को जीवन भर खुशी से जीने नहीं देता है। इसलिए हम गीता को अपनाने से इनकार करते हैं।